हाजी साहब, डॉक्टर साहब की आपने गुफ्तगू सुनी। देखें, एनर्जी में हम इस रीजन में सबसे महंगे, ज़राअत में हम पैदावारी सलाहियत 1/3, 20 इदारे हमारे जो हैं वो बकौल डॉक्टर साहब 6000 अरब जो हैं उनका वो खा गए। आप ये बताएं, इन सारे मामलात में होगा क्या? क्या वाकई ही उड़ान पाकिस्तान कामयाब हो जाएगा? पहली बात तो ये कहूँ कि खाकान नजीब साहब के सामने मैशत की बात करना ऐसी है जैसे सूरज को चिराग दिखाना, लेकिन बहरहाल आपने आज बुला लिया, मुझे इज़्ज़त दी तो मैं बात करूँगा। मगर मैं अपना एक मौक़िफ़ रखता हूँ, वो ये है, पहली बात तो ये है कि मैशत को देखने के दो तरीके हैं, एक नीचे से ऊपर, एक ऊपर से नीचे, दोनों तरफ से देख लेते हैं। मिसाल के तौर पे अभी इंडिया की बात की और डॉक्टर साहब खाकान ने ही मेरे प्रोग्राम में फिक्र दी थी कि हमारे यहाँ एनर्जी 18 सेंट्स देते हैं हम इंडस्ट्री को, इंडिया 9 सेंट्स देता है, तो यहीं पे कहानी ख़त्म हो जाती है। दूसरी बात मैं एक और आपसे करना चाहता हूँ, क्योंकि मैं तो अवामी और नीचे से देख के बात करूँगा, मैं माहिराना बात नहीं कर सकता। पहली बात तो ये है कि ये जो इकनॉमिक सिस्टम इन प्लेस है, जिसे न्यू लिबरल इकनॉमिक प्रोजेक्ट कहते हैं, इसमें जो ग्रोथ है, उस ग्रोथ का आम आदमी की वेलफेयर से रिश्ता कट चुका है, बल्कि ग्रोथ ऊपर जाती है, बर्बादी मजीद हो जाती है। मैं मिसाल देता हूँ, यहाँ पे फैशन बन गया था बांग्लादेश में ये हो रहा है, उसके इतने पैसे आ गए, ये हो गया, ये हुआ, एक विशेष तहरीक वहाँ चलती है, उड़ा के रख देती है, और वाजिदा वो क्या है, हसीना वाजिद अब मकान और छत ढूंढती फिरती है। तो इसलिए पहले तो मैं इस एंगल, लेफ्ट के एंगल से देखूंगा, राइट के एंगल से नहीं देखूंगा। दूसरी बात यह है कि ये हमने बात की कि ये इदारे इतने बिल्कुल खा रहे हैं, बिल्कुल डॉक्टर साहब ठीक कहते हैं। अरे भाई, UNDP की रिपोर्ट है कि $18 बिलियन में हम इस मुल्क की इशराफिया को पालते हैं। डॉक्टर हफीज पाशा जैसे आदमी खालिक हैं इस रिपोर्ट के। हमें क्या 2-2, 3-3 टके की ज़रूरत है 3-3 बिलियन के लिए कि आज सफ़ीर जो है, अमेरिकी सफ़ीर मिल के IMF पर गुफ्तगू मेरे वज़ीर ख़जाना से कर रहे हैं, यानी, और हमें क्या क्या प्रेशर आ रहा है, हमें बार बार बयान देना पड़ता है। तो बेसिकली यहाँ पे जो 23 प्रोग्राम है, ठीक है, हमें ज़रूरत है। बात यह है कि इंडिया ने एक प्रोग्राम किया, मनमोहन सिंह ने एक प्रोग्राम करके तो उसके बाद निकल गया उससे। अच्छा, ये अलग कहानी है कि 80 करोड़ लोग किस जिल्लत में रहते हैं इंडिया में, क्योंकि उनको आधार कार्ड ना हो तो रात को वो रोटी नहीं खा सकते। ये इंडिया की तरक्की की औकात है, जो कि चौथी, पांचवी, तीसरी। लेकिन काजी साहब, आप गुजारिश ये कि आपकी तरक्की भी तो देखें ना। वर्ल्ड बैंक की एक रिपोर्ट आई है, 1,30,00,000 पाकिस्तानी मजीद गरीब हो। मैं यही तो कह रहा हूं कि ग्रोथ रेट का रिश्ता अवाम की वेलफेयर से आपने काट दिया है। मिसाल के तौर पे यहाँ पे कहा जाता था, अब भाई नौकरी देना तो हुकूमत का काम नहीं है। अच्छा भाई, आपकी गाड़ी का पेट्रोल तो मैं डलवाता हूँ, आपकी बिजली का बिल तो मैं देता हूँ, आप वज़ीर मौसूफ जिन्होंने ये बयान दिया था, तो भाई मैं आप किस लिए हैं? आइन की आर्टिकल 1 से लेके 40 तक में आपने कुछ लिखा है, 73 की आइन में मेरे कुछ राइट्स हैं, मैं वोट डाल के घर चला जाऊं और रोटी के लिए भीख मांगूं, क्या करूं? बात यह है कि ये सारा जो इकोनॉमिक मॉडल है, एक बहुत बड़ी इकोनॉमिक विंटर ने इस सारे को हिट कर दिया। और इसकी जो निशानियां आपको कैसे नज़र आती हैं? इसकी निशानी में एक ट्रंप भी है, इसकी निशानी में वो ब्राज़ील का बोल्सोनारो भी था, इसकी निशानी के तौर पर ये अभी मुझे बताएं, ये जो हुकूमत टूटी है, जर्मनी की हुकूमत टूटी है, तारीख की सबसे मुख्तसर हुकूमत फ्रांस में टूटी है। उसकी क्या वजह है? उसकी वजह यह है कि ये रूलिंग क्लास आपस में बंदर बांट कर रही है, नीचे कोई ट्रिकल डाउन नहीं हुआ। जो थैचर ने और जो इसने कहा था रेगन ने, जिसे रेगनॉमिक्स कहते हैं या थैचरिज्म कहते हैं, क्या 1 टका ट्रिकल डाउन होकर नीचे आया? एक स्टडी फ्रांस में हुई, फ्रांस में स्टडी ये हुई कि ये जो कर्जा, अब तो रियासतों, अमेरिका का कर्जा बहुत बड़ा इशू बन गया, वो रिजर्व करेंसी अभी है, रहेगा, लेकिन उन्होंने कहा कि जनाब जितना कर्जा आपने लिया है वो आवाम पर तो 1 टका नहीं लगाते। सेहत आपने प्राइवेटाइज कर दी, तालीम आपने प्राइवेटाइज कर दी, हाउसिंग आपने प्राइवेटाइज कर दी, तो भाई ये पैसे $130 बिलियन कहाँ गया पाकिस्तान में? और अगर ये रूलिंग क्लासेस ने खाया है, ये बिल्कुल फ्रांस की स्टडी है, माइकल हसन नामी एक इकोनॉमिस्ट है उनकी, उनका भाई खुद दो, हम क्यों दें? ये पैसा तो आपने खाया था। तो मैं ये समझता हूँ कि जो उड़ान को छोड़ें, मैं एक फिक्रे पे बात खत्म करता हूँ। वो कहता था ना एहसान इकबाल साहब के विजन फलां, इट्स अ नाइटमेयर 2025 फॉर दी 80% ऑफ द पीपल इन पाकिस्तान। जी काजी साहब, आपने डॉक्टर खाकान साहब अच्छा, खाकान साहब तो ज़ाहिर है बड़े एक जय्यद आदमी। मैं आपको एक वाक़या सुनाता हूँ जो मैशत की एक तस्वीर। मैं एक शो कर रहा था लाइव रऊफ़ कलासरा साहब के साथ, तो जहांगीर तरीन साहब थे, कोई शुगर का इशू था, तो साथ ही जब ब्रेक आई तो मुझे रऊफ़ कलासरा साहब का फ़ोन आया, मुझे कहने लगे कि एक बहुत बड़े सियासी ख़ानदान और बहुत बड़े तिजारती और सरमायादार ख़ानदान के एक मेंबर का, वो कहते कि मैं शो पे आना चाहता हूँ। तो मैंने कहा हाँ जी बिल्कुल आ जाएं। उन्होंने कोई बात की, ये हुआ। मैंने उनसे एक सवाल पूछा, मैंने कहा यार हुजूर ये बताएं कि आपने और आपके तबके ने
اس ملک کی دو معیشتیں چلائیں، ایک آپ کی نجی معیشت تھی، ایک ہماری معیشت تھی، دونوں آپ کے پاس تھی۔ آپ کی معیشت کو دیکھوں تو بل گیٹ شرما جاتا ہے، اپنی معیشت کو دیکھوں تو میرا بھرکس نکال کے رکھ دیا آپ نے۔ ہاؤ کم دیر آر ٹو ڈائمیٹریکلی اپوزڈ اکنامک انوائرمنٹس ایگزسٹ ان اے سیم کنٹری؟ بھئی اگر ملک اوپر جا رہا ہے، آپ ترقی کر رہے ہیں تو ملک کیوں نہیں ترقی کر رہا؟ تو انہوں نے مجھے جواب دیا کہ جی یار بات یہ ہے کہ ہم جو ہے وہ پرائیویٹ سیکٹر میں HR بڑا اچھا رکھتے ہیں۔ تو میں کہا ہمارا HR 2 نمبر رکھتے ہیں آپ؟ بات یہ ہے یہاں دو معیشتیں ہیں، ایک معیشت آسمان کی طرف جا رہی ہے، ملک کرائسس میں ہے، خسارے میں ہے۔ کی نواز شریف صاحب جو ہیں وہ اپنی بینکرپسی فائل کر رہے ہیں، شہباز شریف صاحب کے پاس رات کو کھانا نہیں ہے۔ بھئی کیا ہے، کیوں ملک بڑے نازک حالات سے گزر رہا ہے؟ بھئی آپ تو کبھی نازک حالات سے نہیں گزرے، اس ملک کے عوام 80% وہی نازک حالات سے کیوں گزرتے ہیں؟ اس کا 77 سال سے گزرے ہی جا رہے ہیں۔ اس کا مطلب یہ ہے کہ we have to put this class out of business۔ اگر میں 1990 کے کھاتے کھولوں، 1990 سے میں گروتھ ریٹ نکالوں چند بزنس ہاؤسز کا، اور اس کا گروتھ ریٹ امریکہ سے 5 گنا بڑا نہ ہو ان کے ذاتی، اور ساتھ میں اپنا گروتھ ریٹ نکالوں، ان نلائکوں کو، نکموں کو آؤٹ آف بزنس کرو۔ یہ اپنی یہ اس سیاسی افلاطون نے بہت پہلے کہہ دیا تھا، 2500 سال پہلے، کہ دکانداروں کو کبھی اقتدار نہ دینا۔ تو بات کیا ہے؟ بات یہ ہے کہ ان کو آؤٹ آف بزنس آپ نہیں کریں گے، آگے 225 ویژن 2025 تو وہی نائٹ میئر 2025 ہے میرے لیے، آپ کے لیے تو بہت اچھا ہے۔ تو اس لیے یہاں دو معیشتیں ہیں، ایک معیشت آسمان پہ جا رہی ہے جو حکمران طبقے کی ہے، ایک ذلت کا شکار ہے، اور 23 پروگرام لینا اور 24 پروگرام لینا، شرم سے مر جانا چاہیے ہمیں۔ ضروری ہے اب لینا پڑے گا، جس طرح ایک نشئی کو ہیروئن دینی پڑتی ہے کہ ماری نہ جائے کہ۔ چلے قاضی صاحب 23-24 پروگرام تو لے لیے۔ قاضی صاحب، ڈاکٹر صاحب کی آپ نے گفتگو سنی، دیکھیں انرجی میں ہم اس ریجن میں سب سے مہنگے، زراعت میں ہم پیداواری صلاحیت 1/3، 20 ادارے ہمارے جو ہیں وہ بقول ڈاکٹر صاحب 6000 ارب جو ہیں ان کا وہ کھا گئے۔ آپ یہ بتائیں ان سارے معاملات میں ہوگا کیا واقعی ہی اڑان پاکستان کامیاب ہو جائے گا؟ پہلی بات تو یہ کہوں کہ خاقان نجیب صاحب کے سامنے معیشت کی بات کرنا ایسی ہے جیسے سورج کو چراغ دکھانا، لیکن بہرحال آپ نے آج بلا لیا، مجھے عزت دی تو میں بات کروں گا، مگر میں اپنا ایک موقف رکھتا ہوں۔ وہ یہ ہے، پہلی بات تو یہ ہے کہ معیشت کو دیکھنے کے دو طریقے ہیں، ایک نیچے سے اوپر، ایک اوپر سے نیچے، دونوں طرف سے دیکھ لیتے ہیں۔ مثال کے طور پہ ابھی انڈیا کی بات کی، اور ڈاکٹر صاحب خاقان نے ہی میرے پروگرام میں فگر دی تھی کہ ہمارے ہاں انرجی 18 سینٹس دیتے ہیں ہم انڈسٹری کو، انڈیا 9 سینٹس دیتا ہے، تو یہیں پہ کہانی ختم ہو جاتی ہے۔ دوسری بات میں ایک اور آپ سے کرنا چاہتا ہوں، کیونکہ میں تو عوامی اور نیچے سے دیکھ کے بات کروں گا، میں ماہرانہ بات نہیں کر سکتا۔ پہلی بات تو یہ ہے کہ یہ جو اکنامک سسٹم ان پلیس ہے جسے نیو لبرل اکنامک پروجیکٹ کہتے ہیں، اس میں جو گروتھ ہے، اس گروتھ کا عام آدمی کی ویلفیئر سے رشتہ کٹ چکا ہے، بلکہ گروتھ اوپر جاتی ہے، بربادی مزید ہو جاتی ہے۔